जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहां आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि आज मुंबई में बॉलीवुड के मशहूर अभिनेता इरफान खान के निधन हो चुकल बा, जिसे कि आप सभी के पता हो। जी हाँ भाई, आप लोग के बता दे ये खबर सुनते ही फिल्म जगत के अलावा जो कि पूरे देश जो कि शोक में डूब चुकल बा। जी हाँ, सब कोई उनकर आत्मा के शांति खातिर कामना कर रहल बा। बॉलीवुड के कई गो बड़े बड़े हस्ती जो कि भगवान से उनकर आत्मा के शांति खातिर कामना कर रहल बड़े, कई गो नेता सब कोई उनका आत्मा के शांति करे कामना करल बा। यही सिलसिला में भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव भी जो कि सोशल मीडिया पर पोस्ट जारी कैले बारे। जी हाँ भाई, जैसे कि आप लोग देख सकते हैं इंस्टाग्राम फेसबुक चारों तरफ पोस्ट जो कि डलने बारे और बहुत ज्यादा दुखी बारे खेसारी लाल यादव जी और इरफान खान जी के आत्मा के शांति खातिर भगवान से कामना के लिए बारे। तो आप लोग भी कमेंट बॉक्स में इरफान खान जी के आत्मा के शांति खातिर कामना कर सकते हैं।